वाह, थे तो हैंग दिन बैठा बैठा फोन ही भाळता रहीजो। अबे काम माथूं आई ने बैठो हूँ, अबे थोड़ीक देर फोन ले लियो, थारे को दक वे रियो? अरे थोने ध्यान है, नवरता हाल रिया, नवरता। जको अबे नवरता में फोन नी देख सको? हाँ, हाँ, थोने इतो ही ध्यान कोनी, मैं अखंड नवरता कीधा हूँ, अखंड। हाँ, यूं नी के थोड़ो घणो पूछूं के थारे कोई फल फ्रूट लावणा है के। अरे तो नी वे एड़ा एकासना तो करी कां वास्ते? क्यों कोनी करूं? नवरता है, नवरता तो करना ही पड़े। नवरता करनो घणो बढ़िया वे। कां ना बढ़िया वे है? कणी के मारे हाबूदाणा लावो ने, कणी के मारे दूध लावो ने, फल फ्रूट लावो ने, सोमो लावो ने, वे कोई वे सिप्सो लावो, फरारी सिवड़ा ने बीजा ने कोई रे कोई। दिन वैसे तो रोटी आ खावे नी, यूं हुनो खर्चो क्यों करावे री मारे? हाँ, अबे थे मारो दिमाग घणो खराब मत करो, खर्चा वेवे। पूरा नवरता रा दो दन निकले, आज तीजो दन है, दो दन तक मैं थोकन मांग्या? मैं मां पीर गी ती जब मां मम्मी दीधा था मने 500 रुपया, जे बना लान खादा हूँ मैं फल फ्रूट। अबे कोनी मां कने तो मांगू री हूँ। अबके जाऊँ नी, अबके मार कदी पया आई मां कने, जन थोन पया दे दूँ थारा पाछा। हाँ, होशियारी मत करो अतरा। एक तो मैं नवरता रो व्रत कीधो, यूं नी कि कोई फल फ्रूट वगैरह किया लऊ के। हाँ, हाँ, वे होशियारी करो के व्रत क्यों करे, रोटी खा लेन खर्चा वे। फालतू बातों नी करनी, माताजी रा व्रत है, करूँ इसके। अरे, ए केड़ा व्रत है? सुबह उठते ही तू तो दूध गटकावे किलो भरियो, ने पसे थारे सीजे फ्रूट, ने पसे सीजे थारे वो सेवड़ो ने बीजो, ने पसे सीजे थारे होंज रा पोर वे हगार हाबूदाणा ने कणी सोमा री खीचड़ी ने कणी सोमा री खीर ने कोई कोई खावे तू तो। हाँ, ने वेरे क्या कह नी, मारे एकासना, मारे अखंड एकासना, ये अखंड एकासना वे यूं करीजे। इतो फ्रूट खा गई 500 रुपया रा दो दन वीस। अरे थोने कोई ठा पड़े, फ्रूट महंगा कितना मिले जको, कदी खादा था, लाया था घर में? अरे खावणो तो कोई देखे ही नी देखे, यूं को मने फ्रूट देखे वा तो ठा पड़े कि कितना महंगा मिले। हाँ, खादा कोनी वा भलो ही मो, बाकी देखे तो हाँ, बट बाजार जाऊं जन घणी नंगे आवे। हाँ, एक तो थोरटी जान में देखे कि फ्रूट ही को लाओ नी, मां पीर में तो रोज फ्रूट आवता, घणी फ्रूट खावती मैं तो। तो नी वे तो अबे था पीर ने फोन करने कह पो थार भाई ने, वीरा ने, के मेल पा मारे फ्रूट, फ्रूट खाना फ्रूट, ये एड़ा निरा एकासना कीधा हो थे। मारे तो मीना भरिया रो खर्चो है नी, तू 9 दन में पूरो पो कर हैंग पया, फस कोई करो। हाँ, थे तो पया पया ज करता रहीजो हैंग दिन। अटे रूखड़ा कोई लागोड़ा कोनी है पया रा, दोरा घणा कमाऊ जीव जाणे मारा। अने बैठो बैठो ने फ्रूट भावे। हाँ, तो एकासना में सो खावर कियो जन लावीजे कोनी। इतना दिन तो मैं थोकन कोई मंगाया कोनी। आगी टाइम माथे लई ने कोई दो कोनी। रोज रोज ये खीचिया राबोड़ी ने पापड़ ने मेथी ने खा खा ने मैं तो कंटाली जी। तो कोई वे, वे लीला हाक खादो। ए हैंग आजकल मिलावटी आवे, दवाई तो नोक्योड़ा आवे, अन वैसे यो घर रा हाक हुला है हुका। यूं कोई नी, रुपया लागे रुपया। रुपया तो लागे, थारो काको बैठो बटे जो फोकट में दई। कोई है, थे हैंग दिन लड़ीजता ही रो, लुगाई मन पूछे कि थारो है को बेटा रो, बेटा रो कोई वणे कि नी वणे को, 36 रो आंकड़ो है, काट के लाई दी राशि भलाई थी कि नी भलाई, हैंग दिन लड़ीजता ही रेवे, इतना को जोर लड़ीजो हो, बोलण थोड़ो ध्यान राखो। समझा दो सासू जी थारे पूत ने, एकासना कीधा हूँ नवरता रा, यूं नी के फ्रूट लान दे दूं। माँ ने हमजा नी आगा, नी वे तो नी करे, दो दन ईज तो निकले, आज रोटी खा ले। हाँ, बाबूजी ने कह दीजो, हाथ जोड़ दो कि बाबूजी वो भूल वी जो माफ करो अबे, मैं तुम्हारी रोटी खाऊं। वैसे बाबूजी तो कोई मन में तो नी लेवे। वे तो कोई नी केवे, को केवे भूखा मरो। तो अबे बोलो इस मती, रुपया लागे जण के एकासना तोड़ दे, यूं कीकर तोड़ दूं? माताजी मामा तो नाराज वे जाई नी। अरे भूखा रेवा माताजी राजी वे जाई। हाँ तो राजी तो वईज नी, मैं को मां एकली वास्ते एकासना करूं, भूखी मरूं अटे, हैं? के घर में सुख शांति वई, के थारे वास्ते, टाबरिया वास्ते, हऊ हारा वास्ते, हेंगो वास्ते प्रार्थना करूं मैं तो। हाँ, ने मारे कोई घर ने कोई जस। ए वा एकासना कीधा जको सोखी बात है, बाकी थोड़ा कम लड़ीजो, कम बोलो धीरे। लुगाई बारे कोन राखे, हैंग हुणे वे। सासू जी इन्होंने हमजा दो, हैंग दिन मामा ते रियो बळे। हाँ, चिल्लानी बात करे। दियो नु यू प्यारू कह सके न थोड़ा घणा तो खुला बोले के, नी वे ज्यू बोले, मुंडा मु आवे ज्यू बोले, जे री कोनी आवे मने। ए वातो याड़ी करे वगर अकल री, नी री आवे तो को करे? ये तो दोई कम कोनी हो, एक हु एक वध ने हो। कम खाणो तो दोई नी हीक्या। देखो सासू जी, मैं थोने कितनी वखत कह दियो, इन्होंने कह दियो, ढोल पीट पीट ने कहूं रियो कि मारे तो अखंड नवरात्रि रो व्रत है, थे गम खावा री बात करो रिया। गम खावा थो तो बेटा ने को, इन्होंने कोनी एकासनो। वाह बेटा वाह, कोई नमूनो पकड़े लायो तू। हाँ तो पसंद तो थोरी से नी माँ। ए वेंडी बींदणी, गम खावा रो मतलब कि शांति राखो, दोई में थी एक तो थोड़ो धीरज राखो के। सासू जी, मैं कटे रियो बाळू रियो, मैं कणे री शांति बात करूं, ए है, ए रियो बळे। हाँ, हाँ, दिखे रे, कितनी शांति हूँ बात करे तू, आ शांति है थारी? ए, मैं तो री कोनी करू री हूँ, मारे तो अखंड नौरता रा व्रत हाले रिया के रियो नी बलनो सीजे जणू। हाँ, जणू शांति हूँ बात करू री, बाकी थे तो हमजीस कोनी। अन्नु वेती वेरे कतरी री वई अनी। ए, थोरे दोई कुत्ता मिनगे लड़ी सा देख ने, एक तो मने हंसो आवे ने एक तो री आवे ने, वेरे देन वेरे नेरी वे लुगाई कोन राखे ने हुणे जको बारे जाव तो ये पूछे के हाँ, थोरे बेटा वो ने बेटे ने कीकर लड़ी रिया था, कोई कारण है तो ने क्यों लड़ी रिया ने कोई वियो ने, ये तो जोरा घणा बोले ने कितनी हतरा बातों पूछे आडा लड़ा के बातों निकाला ने। तो सासू जी, थोरे बेटा ने हमजाओ। मैं तो शांति से बात करूं, ए मारती रियो बल ने बात करे, हमेशा चिल्ला ने बात करे। मारे तो अखंड नवरता हाले रिया, जणू शांति राखू री मैं, नीतर बताऊं इन्होंने। हाँ, मने हाँ वेंडी समझ ने राखी है। लाण मैं आई जदी री हावरा में थे अठे कदी फ्रूट लावो नी, हाग लावो नी, तो मैं थाने कोई कियो? अबे मारे अखंड नवरता हाले जब मंगाऊं, तो मन में थाने चीड़ आवे, ने वेरे के खर्चा लागे ने यूं लागे ने, क्यों? लुगाई कोनी मांगे कोई, कितनी चीजों मांगे? मैं कदी कहूं के मारे वो लावणो, वो लावणो के? हाँ, रोज रे मने चालना देवे है, रोज रे तो हुणावे है, मारे आ चीज लावणी ने वा लावणी ने, थे कदी ओन नी लान दीदो, कदी साड़ी नी लान दीदी, कदी लिपस्टिक लान नी दीदी, हतरा चीजों केवे है, वेरे कहे के नी लावो, नी लावो। तो कहूँ सूं नी, थे लाया मारे कदी? तो मैं को लुगाई रो काम बेटे साड़ियों ने लिपस्टिकों खरीदन जाऊं, थऊ लावीजे कोनी सीजे जको। हाँ, मैं तो हाथे लाऊं सूं नी, थे कदी लान दो नी। रे, थे दोई सोना रो थोड़ा बींदणी, थारे फ्रूट लावणा, अबार मैं बाजार जाऊं लाऊं। कोई लावणा, केला लाऊं बा? हाँ वा, केला ला दीजो, 5 किला तो। वेरे नी 2 किला सेब ला दीजो, 3 किला संतरा ला दीजो, ने एक मोटो देख ने पपीतो ही पो लाजो। हाँ, ने थोड़ा वेरे फ्रूट ला दीजो, चीकू ला दीजो 4 किलो। हाँ, चीकू मन घणा ही भावे। ओए, इतो हैंग खाई तू? सासू जी, मारे अखंड नवरतो रो व्रत हाले, थोने माँ बेटो ने हमजा हमजा ने मैं थाकी। थोड़ो घणो तो कोई खाओ के नी खाओ? रोटी तो खाओ कोनी, तो फल फ्रूट थोड़ा घणा तो खाना पड़ी। देख माँ, ए अने थोड़ा घणा फल फ्रूट है। तो कहूँ इने कह रोटी खा, नागो एकासना खोल, और नो खर्चो महंगो घणो पड़ जाई। खर्चा री पड़ी है, मैं अठे भूखी प्यासी रहू रही हूँ, है अखंड नवरता कीधा हूँ, भूखे मारू, मने थाने चिंता ही कोनी। खर्चो, खर्चो, खाली हैंग दन पया दिखे। मने यूं बता के तू कन एंगल हूँ भूखी रही, इतो तो तू खावे रही है। कोई खादो फल फ्रूट? फल फ्रूट तो खावीजे से नी। रोटी तो कोनी खाऊ रे नी। तेने बताओ, वगर रोटियों नौ दन फस गई जो। तो मारी तू ला लान दे, अतरा फ्रूट ने बीजा ने घणो ही रहू, कोई भी रही जाए, इतना फ्रूट खाई तो। रे थे कुत्ता मिनकी रो खेल बंद करो ने, घणा भसो मती एक दूसरे ने, ने बींदणी था जो सीजे रे मैं ला दूला, ने अबके नवरता कीधा जो कीधा, अगली वखत करजे मती। पूरे बाजार लेने आऊरी थार फ्रूट। तो मारे कदी कोई लाजिस मती।